नाज़रीन, खाई जा बरसात मुतासिर कई ॾींहनि खां खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। इंतिज़ामिया तरफ़ां वार न थियण सबबि सख़्त ॾुखियाईनि जो शिकार आहिनि। रिपोर्ट करे रहियो आहे फिदा हुसैन मरी। नाज़रीन, हिन वक़्तु जेको सो असां खाई शाख जे कप ते मौजूदु आहियूं, जिते जेको सो आहे ॿोॾि वारी सूरत हाल पैदा थियण खां पोइ जेके जिन जा घर ॿुॾी विया आहिनि, ग़रीब मिसकिन माण्हू, उहे जेको सो आहे झूपड़ा अॾी हिते शाख जे किनार ते ॿारनि सां गॾु वेठा आहिनि। उन्हनि जी हिन वक़्तु ताईं सार संभाल थी आहे या कोन थी आहे, उन्हनि खे छा मिलियो आहे छा कोन मिलियो आहे, अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। बहुत पइजी वियो, उनजे हिसाब सां असीं हिते निकिता आहियूं। अञा 15 ॾींहं महीनो थियो आहे, उनजे करे अची मां शाख ते वेठा आहियूं हिते। बाबा असांजा घर किरी विया आहिनि, मच्छरनि खाई चढ़िया आहियूं, असीं ईअं पिया आहियूं, असांखे कुझु कोन मिलियो आहे। वेठा आहियूं हिते खटुनि ते चढ़िया, असांखे न को तंबू मिलिया न को कुझु ई कोन। मच्छर पिया टोड़ीनि पटीनि खाइनि, ॿारड़ा बीमार धार ऐं पंहिंजूं संदा हर को संदा बुर पिया भरे। हिते त कुझु कोन थो मिले असां ग़रीबनि खे। असीं बुख पिया मरूं, असांखे ॾिनो कोन, हिते लठ जो रिंबट लॻो पियो आहे। असांजा घर किरी विया आहिनि, तव्हां कुझु ई कोन ॾिनो कोन, न को तंबू न को कंहिं पुठि वेठा आहियूं। पर हींअर राशन पैसनि जी पुछा ई कोन्हे, बुखे मरनि पिया, मच्छर राति जा खाई था वञनि। अॼु त इहे टुटल आहे पहिरियों खां तंबू, उहे अची हाणे वेठा आहियूं। घर में माल हो ॿ बकरियूं के उहे बि मरी वियूं, का शइ कोन बची। असीं हिते अची ॾिसो मच्छरनि पटे बीमार करे छॾनि। आहिनि हिकिड़ो हिकिड़ो पुट उहो बि मरी वियो, हाणे छा करियूं। हिते 15 ॾींहं थी विया आहिनि, ॿोॾि जे मुतासिर असांजा घर ढही विया आहिनि, असांजो केरु पुछा करण वारो बि कोन्हे। असांजा हुननि आला अख़्तियारनि खां इहो मुतालबो कयो त फौरी तौर ते राशन ऐं टेंट फराहम करण समेत मच्छरदानियूं ॾिनियूं वञनि, त जीअं हू पंहिंजे ॿारनि खे मच्छरनि खां बचाए सघनि। कैमरामैन दिलीप कुमार कोहली सां गॾु फिदा हुसैन मरी, धरती टीवी न्यूज़ खाई।